सब गोटन के नमस्ते नमस्कार। और हम ई कहेला चाहे छी कि भोट दे के लेल ने की कहे से गाँव गाँव में आदमी सब मतलब घूमे छे ने, एक दोसर के मतलब झगड़ा लगबे छे न, मतलब जनता में जनता जुधबे छे ने, ई पार्टी सबके आदमी सब है ना। ओइ सबके त कामे वएह छे, कैला कि ओइ सबके त नोट मिले छे न, मासु भात मिले छे न। लेकिन हम सब कोई के ई कहेला चाहे छिए कि सुनू सबके बात और करू अपन, जे अपन हृदय कहे छे न उ करू की। क्या कि ई त एक वर्ष के भोट त नहीं छे, ई एगो भोट से मतलब आके ई देश में की हेते से अहाँ सबके मालूम है नहीं। हमरा तो कहे के नहीं पड़ते, क्या कि क्यों हमरा से छोट भी हेबे तो क्यों हमरा से जेठ भी हेबे न, हमरा से बड़े बुजुर्ग सब भी हेबे यहाँ सब। लेकिन हम ई कहला चाहे छिए कि सुनू सब कोई के और करू अपन, क्या कि ई न एगो भविष्य के खेल छिए कि भविष्य से एगो खेलवाड़ हो रहल छे कि। तै द्वारे आदमी चीन के भोट दैला पड़ले। ई नहीं छे कि ई एलखिन हाथ जोड़े के लेल त हम हुनका देबे भोट, ई एलखिन हाथ जोड़े के लेल त हम इनका देबे भोट, से नहीं करे के छे कि। भोट नहीं आदमी के दे के छे, आदमी चिन्ह पड़ले कि हम केकरा देबे त काल भने हमरा बाल बच्चा के लेल निक हेते न, हम नेपाल में निक हेते, काल भने केकरो विदेश जाइला नहीं पड़ते नहीं। सब आदमी अपन एहन सुंदर नेपाल देश छोड़ कर सब आदमी विदेश भगे छथिन, से विदेश नहीं जेथिन, सब अपना नेपाल में अपन एहन निक देश में अते रोजगार पावे कह ओहन आदमी के अहाँ सब चुन के भोट दियो। किया कि भोट नहीं बहुत जल्दी मतलब बहुत नजदीक आ गेले कि। यह फागुन 21 गते छे भोट, ते द्वारे हम सब कोई के हाथ जोड़ के कहे छी कि भोट नहीं बहुत सोच समझ के दे वाला चीज है। और सब आदमी अपना मन के अपना हृदय के सोच के पवित्र दिल से भोट देवे। ई नहीं कि कोई मासु भात में बिक जेबे कि कोई पैसा में बिक जेबे, ओहन काम नहीं करब। कैला कि हमरा सबके समय में और हमरा सबके मतलब जनरेशन में की भ गेले न। लेकिन अगुलका जनरेशन निक होए कह का, अगुलका जनरेशन में बाल बच्चा सबके लागी निक होए कह का, है न, भाई बहन सबके लागी निक होए कह का उहन आदमी के चुनू कि। सब जनता सब मिलकर चुनू कि। अखनो देखू ठाउँ ठाउँ में झगड़ा होए छे, ठाउँ ठाउँ में